जोजोलापा जिगुना गणेश सिंह थगुन्ना जी संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मन्त्री नेपाल सरकारले विश्वव्यापी महामारी विरुद्ध खोप कायगु ज्या नेपाल सरकार महत्त्वपूर्ण प्राथमिकता लिदंसा सुरु यागुदु व लखौ नेपामी तेस थोक खोप काय ढुंगु गुनु थो ज्याजो वइगु दिने मदिक्क न्याना फयाम फति फुक्क नेपामी जनता यात लगे यागु सरकारले नीति कठं थौ थो सिभिल अस्पताल या परिसरे जिन थोक खोप कायगुदु पेंगो लक्ष्या अफ नेपामी तेस खोप काय ढुंगु गु अवस्था अपाला त ढंगु कठं या थुकि या नकारात्मक लिचो दासा लुगु मडो थो तस कहे सकारात्मक खख वइगु दिने गुगु थु खोप या लगे यागु ज्या ज्या चंगु दु व सफलता साथ न्याने वनी व गुगु मनु जातीय न्याने खने दुगु थुगु महामारी ख उकि या त छिस त्याके व पा पीढी या त थो महामारी पाखे जोगे यागु लागि थो खोप लगे यागु ज्या व थुकि या त सफलता थेंगेगु ज्या छिस या हेमा थुकि सुहे बिसु वनेगु सम्भव मजु थुकि अपालन तरहु लिचो न मलु जे सकले दाजकिजा तथा के पिन्द ठुगु विश्वव्यापी अभियान गुगु सरकार राष्ट्रिय रूपमा चले यान चंगु दु ठुकी सहभागी जित दुगुलुन से इनाप याना चना।